ये मेरे लिए बहुत बड़ा इतिहास है कि राजस्थान में नहीं, पूरे और ये सारे सिक्के गौशाला में दिए जाएंगे। मारवाड़ के, राजस्थान में 18 साल हो गए भजन गाते हुए। राजस्थान का इतिहास है कि पहली बार राजस्थान में मुझे सिक्कों से तोला जा रहा है और वो है मेरी धार्मिक नगरी डारिया कलां। अपने गांव के लिए ताली बजाइए साहब, मेरे लिए बहुत बड़ा गर्व है। दोनों हाथ खड़े करके जोरदार तालियां से। अपने गांव के लिए, जिस धरती पर आपने जन्म लिया, आज मुझे परमपिता परमात्मा पर इतना विश्वास हो गया कि मेरो यो जन्म तो डिगरना में भी हो, लेकिन हो सके अगलो जन्म मेरो शायद डारिया कलां में हो। अगलो जन्म डारिया कलां में हो, जहां मुझे सिक्कों से तोला जा रहा है रात के ठीक 1:15 बजे। बैठा सर, आपरो आदेश। आगे पधारो सर। आगे आओ पीछे, फोटो थारी आणी। पहले फोटो लियो भाई। श्रीमान गंगाराम जी, हनुमान जी व सोहन जी, इन तीनों भाइयों के द्वारा सन ऑफ श्री मोहन राम जी मेघवाल, आपके द्वारा डॉक्टर ओम मुंडेल डिगरना को सिक्कों से तोला जा रहा है। देखो, चुनाव में तो आपां सुणां ही हां कि फलाणा नेता ने सिक्कों तोलियो, लेकिन आज एक परम गौ भक्त, राजस्थान का पहला प्रथम रिकॉर्ड सिक्कों से तोला जा रहा है। जोरदार तालियां, दोनों हाथ खड़े करके और पुष्प वर्षा के साथ। बोलिए वीर तेजा जी महाराज की, बोलो गौ मात की, कालका मात की, गोगा जी महाराज की। बहुत बहुत आभार और साधुवाद। इस 71 किला, बराबर 71 किला वजन हुयो और 71 किला का सिक्का लाया है। जोरदार तालियां भामाशाह और ओम जी रे लिए भी। बहुत बहुत आभार, बहुत बहुत साधुवाद। राजस्थान में एक इतिहास बना है कि राष्ट्रवादी गायक व परम गौ भक्त डॉक्टर ओम मुंडेल डिगरना को राजस्थान में प्रथम बार सिक्कों से तोला गया है। हाँ, ये समिति से निवेदन है, युवा है, ये सिक्के दो कार्यकर्ता समिति के कार्यकर्ता। सिक्के वहां और ये तराजू वापस वहीं पहुंचाएं जहां से गंगाराम जी लाए हैं, तराजू वहां पहुंचाना। दो तीन कार्यकर्ता हो। बहुत बहुत धन्यवाद। और मैं तो परमपिता परमात्मा से यही विनती करूं, इतो प्रेम, म्हारो गांव लगभग अठूं 80-82 किलोमीटर है, लेकिन जैसो प्रेम मने डारिया में मिल्यो है, भगवान सूं यही निवेदन करूं, प्रभु इस जन्म में मुझे उठावे तो उठा लेना, लेकिन पाछो भेजण को मूड बणे जण डारिया कलां में उतार देना। कम से कम आपके बीच में रह के भक्ति तो करेंगे गौ माता की। कठे नी तो 10 बीघा में इसो बोळ वा लियां, 2 बीघा मेथी हुई तो नागो रोजीना मानासर की बल्लभ चौक की चाय तो पियां। मने 72 को बहम हो थोड़ो, छांटा आणूं घंटा खांड पहली फर्क पड़ गयो। हाँ, हो जा। वो बड़ी हाक में फर्क पड़े जो तो मीने कैसे। हाँ, घंटा भर पहली 72 किला हो पड़ा, थोड़ी का ठाठ बापरी नी। 8 एक बजे तक 72 को हो मैं। हसलाव चौराहे में नापन आयो। आ गौ माता री झोली आ रही है आपके बीच में, जो आपकी श्रद्धा, जो आपकी इच्छा है झोली में डालना, लेकिन झोली को खाली मत छोड़ना। आप राशि लिखाई हो तो भी झोली को खाली मत रखना। फाटोड़ो टेप चेपियोड़ो नोट मत डालजियो, टोकड़ियां नी खावेली, करेली उगाड़ो। आ नी हाले, कुण देखे अंधारा में लेने। नीतरी पाणी पाण की तो नीतरी ले कोनी। खाली छोरो पाछो फेंक दियो। हाँ, बस जो जेब में सबसे बड़ा वाला नोट है, वो झोली में डाल देना। सबसे बड़ा वाला नोट ईमानदारी से। यार मोटोड़ो लुकायो और छोटकियो नाख्यो तो मोटोड़ा को पळटियो बणेलो। 92, 95, 97 म्हारो हाईनो वे तो चाले। हाँ, ट्रैक्टर की सख्त जरूरत है। आप गांव रा मोजिज बैठा, दो जणा भेळा वेर भी दे सको। यार जरूरी है, हर गौशाला में गौशाला का ट्रैक्टर बहुत जरूरी है। हाँ जी, हनुमान जी मंडा मंच पर आए। धन्यवाद। ट्रैक्टर की बहुत सख्त जरूरत है गौशाला में। गौशाला में ट्रैक्टर चाहिए साहब। यार, मने पक्की आशा है, आज री जागरण में ट्रैक्टर पक्को आए। मने पक्को विश्वास है ठाकुर जी माथे, पक्को भरोसो। माता बहनों, 4 दिन में भेळी वेर थे ही बोल दो ट्रैक्टर। काई फर्क पड़े? जावां नरेगा में तो हवे पूरो। उम्मीद पर दुनिया कायम है सा। हाँ, लाख खांड में बढ़िया ट्रैक्टर लिया टालर, नी वे तो हिमाचल मंगा लियां, आंध्रा मंगा लियां। चोखो मेसी वे तो घणो आपणे जरूरी है, इंडो फार्म सोनालिका जरूरी है, ट्रैक्टर की बहुत सख्त आवश्यकता है। और म्हारी बात आप तक पहुंची है, तो ई टाबर को आप मान राख, राते भी म्हारी बात राखी मोतीराम जी बाजिया, ट्रैक्टर ट्रॉली दोनों दिया। यार नागौर जिला में बहुत ज्यादा व्यापारी भी है ट्रैक्टर रा, तो राधा कृष्ण गौशाला वास्ते छोटो मोटो मेसी वे तो। माता बहनों झोली में राशि आई थारा 1700 रुपया। छप्पर फाड़ दिया आपने। एक नरेगा रो हफ्तो तो नाख देती गेली भाया। मने ध्यान है काम केड़ो करे चौकड़ियां माथे। एक JCB खोदे। काई करो खोटो रुपयो घर में आए, काई कर लो बी रुपयो ते किसे तिमणिया टेवटा घड़ा ले। मने बताओ, नरेगा रा हफ्ता कोई मायरो भरीज्यो काई? भरीज्यो के? काम तो भाई मेती आवणी है। 10 रुपया नाख्या झोली के माय, 10 रुपया। थाको छोटो टाबर जिद कर लेवे ना 100 रुपया बिना, बो कोनी माने, 10 कुरकुरा की पुड़िया खा जिया सुबह शाम ताई, पूरो रोग जावे पेट में। गायां वास्ते कदी मन काटो नी करणो गाय रे वास्ते, गाय माता है। साहब घर के दरवाजे भी आर खड़ी होगी रहे ना, तो शेष रोग घरे बाहर निकल जा। गाय यदि फूंफाड़ो भी कर लियो घर के मायने तो हजारों रोग बाहर निकले। मैं आपरे बीच में खड़ा 190 दिनों गारियां, कदी टेबलेट लियोड़ी याद कोनी आवे। क्यों? काम ही गौ माता रो करां, सब रोग बा जाणे। जितना कष्ट है, जितनी कठिनाई है, बा देवी जाणे। बोलो गौ माता की। इर वास्ते गाय वास्ते कदी मन काटो मत करो, दिल खोल दान देवो आप। मैं बात करी ट्रैक्टर की, भाड़ा किरायो थोड़ो महंगो पड़े, बजट में रोजीना आपां ने देणो पड़े। काई फर्क नी पड़े, लाख 1.5 लाख में चोखो ट्रैक्टर ल्यावां तो 12 महीना 2 साल तक आपणो टेम्परेरी काम निकल जाए, काई कोनी पछे आपां पाछो नवो जूनो कर और चोखो ट्रैक्टर ल्यावां। लेकिन आपरी कृपा है, बस्ती पूरी बैठी है, बढ़िया ट्रैक्टर ल्यावां गौशाला वास्ते। आपां रे कोई कल्टीर हल तवियां तो कढाणी कोनी, खाली लाटा खड़ा में करने वास्ते। एक वो ट्रैक्टर वो काम आवेला, गौशाला में जिस दिन ट्रैक्टर आ गयो तो 11 और अमावस के दिन, 11 और अमावस के दिन यदि आप चाहो तो ट्रैक्टर और ट्रॉली रे गांव रे में फेरो लगा सको। हर गांव में मैं परभात फेरी शुरू कराई है। 11 अमावस गांव में फिरे, कोई धान नाखे बी ट्रॉली के माय, कोई गुड़ की पेटी, बहुत बढ़िया। हर गांव में वो धारो चल गयो। गौशाला रे वास्ते लापसी बणे, गांव में धान आ जावे, गुड़ आ जावे, तेल आ जावे, जको भी देणो चाहो, जको भी परभात फेरी में आ जावे। एक तो घर को ट्रैक्टर है ना, रोजीना आपां 11 अमावस का फेर लिया। इरे वास्ते ट्रैक्टर की बहुत ज्यादा जरूरत है। यार, इतो बढ़िया धार्मिक गांव, यार, ई गांव री गौशाला में ट्रैक्टर नहीं है, जणे बात थोड़ी थोड़ी छोटी लागे। आज खजवाना की बात देखो, डोसी परिवार खजवाना में गौशाला में 8 लाख की जमीन खरीद और 3 लाख रो गेट भेंट करियो गौशाला में। आज की बात है, खजवाना में 8 लाख की जमीन खरीद और गौशाला में भेंट करी है। एड़ा परिवार भी है, डोसी परिवार। मनोज जी, गौ माता के लिए। छो नाख्योड़ी, छो नाख्योड़ी, छो नाख्योड़ी। इने हौळ नाखो इने। ए, अब बोलो तो, अब बोलो। चौधरी लागे घणे रो फूटरो। आडो टेढ़ो चाले, दो दो बटन खुला। अरे म्हारा पूनम रा चांद। थोड़ी ताली बजाओ भाई, भाई कड़ो पड़े यार। ए, तालियां थारे बाजी, म्हारे कोनी बाजी। देखो, एक बार ऊंचा हाथ कर, मेथी फीकी है। बोलो गौ माता की, वीर तेजा जी महाराज की। 1 लाख, 1 लाख रुपया मनोहर जी सन ऑफ कालूराम जी, चंदाराम जी, कालूराम जी, चंदाराम जी, मनोहर जी मंडा, मंडा री ढाणी। क्या बात। अरे वाह, भगवान थाने हाजा ताजा राखे, नहीं तो करोड़ां री मेथी थारे फीके। दूजो रे छोप तिरपाल करोड़ी पड़ी, थारी पहली फीके। डोकरो हिरक्यो पण मोड़ो हिरक्यो, लायो पण स्कॉर्पियो लायो। बोल दिया। भरत जी, नेमाराम जी मंडा, माँ कालका लाइट डेकोरेशन, मंच पर आओ। पूरी लाइटां लगाई, आप फ्री लगाई हो, आप मंच पर आओ। और 5100 रुपया और दे रिया हो, एक बार मंच पर आओ भरत भाई। भरत भाई मंडा लाइट वाले। आपकी ओर से ये लाइट डेकोरेशन बिल्कुल मुफ्त है, फ्री है, कोई चार्ज नहीं लिया इनका। और 5100 रुपये रोकड़ी। बोलिए गौ माता की। पुखराज जी सन ऑफ भणदाराम जी जांगिड़, मद्रास में बैठोड़ा लाइव देख रिया आपरे गांव रा। सही है, लिख लो साहब, लिख लो। पुखराज जी सन ऑफ भणदाराम जी जांगिड़, एंट्री करो डायरी में सर। मद्रास से लाइव देख रहे हैं, 51,000 रुपया। बोलो, बोलो विश्वकर्मा भगवान की जय हो। भगवान की। क्या बात, वाह भाई पुखराज जी मद्रास में बैठा, थोड़ी ताली बजाओ, कांई 61 कर सके। यार फोन नंबर है तो नंबर लगाओ म्हारे, पुखराज जी रे नंबर लगा, मने थोड़ी बात कराओ। आप भरत रा पिताजी ने धके बुलाओ। भरत ने बुलाओ। जय हो। बहुत बहुत धन्यवाद। और आशीर्वाद ही मिले सा, म्हारे बचे जको आशीर्वाद के थारा तालियां बचे। म्हारे गुरु महाराज मने कियो, ओम डिगरना कभी मरेगा नहीं, उसे जिंदा दफनाया जाएगा। यार खाडा खोद के बाहर निकालेगो, तालियों की तलाश में नजर आएगा। बस थारी तालियां म्हारो ओ बैटरी रिचार्ज है। हाँ पुखराज जी, पुखराज जी, ओम डिगरना स्पीकिंग। सभी भामाशाह। भाई साहब, भाई साहब, भाई साहब, बहुत बड़ी कृपा हुई है थारे माथे, 51,000 दिया हो, थोड़ी पाछो लगाई देवां हो। एक नंबर। सभी भामाशाहों ने बहुत ही बढ़ चढ़ करके अपना आर्थिक सहयोग और जो भी बन रहा है दिया है। आप सभी साधुवाद के पात्र हैं। भाई साहब, 75 करो यार, मेरे कहने से। कुंजो, कुंजो, सेठ हाउस, कुंजो, कुंजो। हाँ, कुंजो, कुंजो। पुखराज जी सन ऑफ बड़दाराम जी जांगिड़, 51,000 नहीं, 75,000। भगवान आपने मेरी बोलो गौ मात की। देखो ओम जी बात कर रहे ऑनलाइन ही आधी रात के बाद में। क्या बात। ये गौ माता का ही तप है। गौ माता की असीम कृपा, पूरो गांव थाने तालियां बजाई है। अब थे हंसो तो कोई गांव रा होना है। लाउड स्पीकर माइक रे कने लागोड़ा। बहुत बहुत धन्यवाद। बोलो विश्वकर्मा भगवान की, की, भगवान की, भगवान की। मीठो है तो गोडा मत काटो जी। आ चीज मने पहली बोलता, अभी यहाँ छड़ी गाड़ी में पाछा चढ़ाना थोड़ा अच्छो नहीं लागे। देखो, 20-25 हजार में कांई फर्क पड़ जालो। एड़ा आदमी ने आप आधी रात रा फोन करा ना तो मने पक्को भरोसो पुखराज जी थारो फोन उठाई। जको 1:30 बजे फोन उठाई, जको आधी रात रा पाछो उठा सके। अरे आपां 20-25 हजार और ले, 25 हजार में फर्क पड़वा वालो, एक दो फंटा चारा की बात है। लेकिन मनु आगलो 75,000 करवा दिया, बोले आप दो। थारे मन में वे तो 25 हजार हूँ देर ढीला कर दियो। क्यों, मैं मद्रास में जाऊं एयरपोर्ट माथे मिनख धके मिले माने। किशोराम जी सन ऑफ जुमाराम जी मंडा 11,000, दुर्गाराम जी, हनुमान जी, ओम प्रकाश जी, रामचंद्र जी सन ऑफ मेराम जी मंडा 51,000। थोड़ा है, मैं कहूं थोड़ा, थां कांई कहो तो हम नहीं कहते, जमाना कहता थोड़ा। हाँ, पधारो साहब। हगळा ही भरां ब्याज। महादेव बाबा री कृपा है, ब्याज भरां मजा करां। मारो हाथी हाथ रो भरे, हाथ रो ब्याज है। अरे बाबूड़ा, काले हूँ ब्याज बंद है, ना कर दो ते ब्याज बंद। मांग वाळो मोड़ा माथे कोनी आवे, आवे जण हांडी छोड़ दीजियो। मंडा साहब, आओ स्वागत कराओ, मंच पर पधारो। साहब बोलो। नहीं, डर कोनी, अभी डर कोनी, अभी डर कोनी। अरे वाह साहब, इतनी बात राखी होता है। अरे RJ 21। पड़का पड़े भाई, पुलिस वाले साइड जावे, बोले मैं ती छोड़ का आवे। हाँ, सतीश जी गालवा, please come on the stage, I waiting for you. Sir, please, अब आना पड़ेगा आपको, तत्काल, अर्जेंट, नहीं पहले आओ। देवाराम जी भाकर मंच पर आओ। वाह भाई वाह, अरे महाराज सांवरा, कृपा हो गई। एक भजन छोटा सा और सुनाओ तेजा जी महाराज को। बिराजो, आप बिराजो, पिंटू सेठ बिराजो। सीताराम जी जाखड़, दो तीन बार आवाज लगाई आपको, मंच पर आओ। बोलो वीर तेजाजी महाराज की। जय हो। जी की। जणे अखंडीजो। जाटां में दो भगत विया, दोय विया दातार। धनजी भगत खेती करियो, तेजल भयो जूंजार। क्या बात! गाइए, नाचिए। ए जी, माघ रा महीना री चौदस ऊजळी रे। अरे तेजाजी खरनाळिया में लियो अवतार रे, जाटण रा जाया नागोरी सोरा, राजल रा वीरा हेलो मारो सुणजो रे। अरे ताड़जी धोळिया रा कहीजो लाडला रे। अरे तेजाजी, अरे तेजाजी, राम कंवरी रा कहीजो लाल रे, नागोरी सोरा, जाटण रा जाया, खरनाळिया वासी, हेलो मारो सुणजो रे। अरे यो भाई योगी हरसुख जी। बोलो सत्यवादी वीर तेजाजी महाराज की। अरे राजल बाई रा कहीजो लाडका रे। अरे तेजाजी तेमल गोरी रा भरतार रे, नागोरी सूरा, जाटण रा जाया, खरनाळिया वासी, कलजुग रा राजा हेलो मारो सांभळो रे। सिणगार चौधरी, माया को सिणगार, ए प्यारो घणो लागे वो तेजाजी, थाने माया को सिणगार। ए जी धोळो धोळो पेर धोतियो, साफो पळकादार, तेजाजी रे साफो पळकादार। ए जी बैठ लीलण पर मूछ मरोड़े, बैठ लीलण पर मूछ मरोड़े, थारी हो रही जय जयकार, प्यारो प्यारो लागे वो तेजाजी, थाने माया को सिणगार। ए जी धारिया कला में हरि गुण गावां, थारी बोलां जय जयकार। ए जी धारिया कला में हरि गुण गावां, थारी बोलां जय जयकार, तेजाजी थारी बोलां जय जयकार। ए जी गौ माता पर कृपा कीजो, शरण आयां री थे लाज राखजो, पेमल रा भरतार, प्यारो घणो लागे वो तेजाजी, चौधरी माया को सिणगार। क्या बात, जय हो। बोलो सत्यवादी वीर कुंवर तेजाजी महाराज की, बोलो खरनालिया धाम की, सुरसुरा धाम की, बोलो सती पेमल मात की, बोलो लीलण के असवार की, ठाकुर जी महाराज की, बोलो श्री रामसा पीर बाबा की, आज के आनंद की।